भैया का हो गाना वाने के सूट उट नहीं चलत का गाना के शूट चली हो। गायक लोग सब जना बिजी बालो लगन में प्रोग्राम करता लो आ ना केहू आवता ना कोनो रिकॉर्डिंग होता। का कोइली बैठकिए बा। प्रणाम प्रणाम। का बात बा? ना ना ये जो नाचता निशान देख ये लौंडा बाड़ा। भैया का कहता है ए मनोज तन कह दे चल जाए के मूड खराब बा अपने हमार। खिसियाई ना एगो तो काम धंधा नहीं क्या वही में जी आवते दिमागे चटता। ए भैया गवा ली महाराज हमनी के पैसे से मतलब बा गवाई खिसियाव चाहे का करो इसे का मतलब बा। अच्छा अब बताओ का बात बा। रवा हम बा अच्छा सुनाई सुनाई बात। हम एगो रिकॉर्डिंग हो जाई वही खातिर बैठल बनो आदमी हो जाई। ए भैया पूछली गानावा के गाई। हाँ गानवा के गाई। अच्छा रोवे गाए। अरे बाप रे बाप एक से ठीक से बोलल नहीं खेजत आई गाना गाई। अरे ना कुछ कुछ ना वह हो जाए गाना रिकॉर्डिंग कोनो दिक्कत नहीं है। हमने तो रोज गाना रिकॉर्ड करने से कोनो दिक्कत नहीं है। तब एगो बात बताई खाली ऑडियो बनी के वीडियो बनी? वीडियो चाहिए। और वो तो यही हीरो लगा तनी महाराज। ए भैया हम बेवा में है ला उनवा है नहीं हमरा के लौंडा को लिखा। ए मनोज छोड़ छोड़। अरे ग्राहक के साथ ऐसा ना कर ग्राहक के साथ। अरे जानते नहीं यार ये सब का ड्रामा स्टूडियो में साला झगड़ा झगड़ा। अभी हमें गुना अबे एकरा मां एक गोन अरे हम में ना आए हम नहीं। ए भाई रुका रुका मर दे रुका। हो ले हम जा समझते नहीं मर दे कहा तूने से आ गइल बा लगते तेरा है रोज जैसा कोई गाना ना गा पाई। ए मर्दे को तो कस्टमर आवत नहीं खसन एगो आइलो रह तो लड़ाई उड़ाई क के भगा देला। दिया दल रहती भैया कस्टमर ऐसे कस्टमर का होई मर्दे तूने हमरा के लौंडा कोई देला से तरह के बुझाइल है ना। अरे तो ओकरा खातिर तो बोलबे कोई नहीं ओकरा के छोड़ अब गइल तो गइल का करबो अब बैठकी बा वहीं और बैठ के माछी मारल ले। हमरा मुह आनल मुह एगो काहे बन मुना तोरा गाना गा वरला पसेना पसेना हो गइल बड़ा। हट ना हट तो हमरा काहे खिसिया तोरा हला ओरा इयो में गाना आवे आई रोल मु हला हमां का धो आ नहीं हला काहे खातिर है उला हो ना हो हला होगता हो ना अरे मर्दे होगा तू बात तारा काहे पसेना छूटता। अरे आला इन ए हमरो मजा लेना रे जा जा तू सुधर बना हमरा इधर गई हमारे पन्ना मारन वाला जौने मिलन नौने हमारे मजा ले लेना तो हो